आकाशवाणी जम्मू ऐ। बडले डोगरी खबरें च सभनें दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख सुर्खियें कन्नै में विकास शर्मा। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आतंकवाद खलाफ लड़ाई च कुल संसारी सैह्योग उप्पर जोर दित्ता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे आतंकवाद दी ढांचा तकरीबन खात्मे दी कगार उप्पर ऐ। केंद्री राज्य मंत्री डाक्टर मुंजापरे महेंद्रा बाई होरें आखेआ जे जम्मू कश्मीर यूटी गी विश्व स्तर दी सेह्त ते आरोग्य सैलानी थाह्रा दे तौरा उप्पर विकसित कीता जाग। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें डिप्टी कमिशनरें गी आजादी का अमृत महोत्सव तैह्त गतिविधियें गी तेज करने लेई आखेआ ते देआली दे ध्यार थमां पैह्ले बंदोबस्त दी समीक्षा कीती। हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। गृहमंत्री अमित शाह होरें बन्ने पारा आह्ले आतंकवाद कन्नै निब्बड़ने लेई सब्भनें मुल्खें गी सैह्योग देने दी अपील कीती ऐ। नमीं दिल्ली च 90में इंटरपोल महासभा दे समापन इजलास गी संबोधित करदे होई शाह होरें आखेआ जे सैह्योग दे बगैर आतंकवाद गी हराया नेईं जाई सकदा। उनें इब्बी आखेआ जे एह्दे लेई इंटरपोल दी भूमिका बड़ी म्हत्तवपूर्ण ऐ। गृहमंत्री होरें गलाया जे उंदा मन्नना ऐ जे आतंकवाद मनुक्खी अधिकारें दी सब्भनें शा बड्डी खलाफवर्जी ऐ ते एह् आलमी सतह दी इक चुनौती ऐ। उनें आतंकवाद ते आतंकवादी दी परिभाशा पर सैह्मति बनाने पर जोर दित्ता ते आखेआ जेकर नेहा नेईं हुंदा तां आतंकवाद खलाफ लड़ाई नेईं लड़ी जाई सकदी। गृहमंत्री होरें आखेआ जे खरा, माड़ा, लौह्का ते बड्डा आतंकवाद कन्नो-कन्नी नेईं चली सकदे। उनें ऑनलाइन कट्टरपंथ दे राहें बन्ने पार आतंकवाद दी विचारधारा दा प्रचार करने दी चुनौतियें पर वैश्विक सैह्मति बनाने दा आह्वान बी कीता। शाह होरें आखेआ जे असेंगी आतंकवाद खलाफ लगातार, व्यापक ते असरदार संघर्ष करने लेई वचनबद्ध होना लोड़चदा ऐ। गृहमंत्री होरें गलाया जे भारत इंटरपोल दे कन्नै तकनीकी रूप कन्नै हर चाल्ली दे आतंकवाद नै निब्बड़ने लेई मनुक्खी साधनें वसीलें उपलब्ध करोआइयै कम्म करने गितै बी वचनबद्ध ऐ। उनें आखेआ जे भारत दुनिया दी आतंकवाद रोधी ते नशीले पदार्थें रोधी एजेंसियें दा संचार नेटवर्क शुरू करने गितै इक केंद्र स्थापत करने च इंटरपोल दा समर्थन करोग। उनें इब्बी आखेआ जे सरकारै हाल च भविक्ख दियें चुनौतियें कन्नै निब्बड़ने आस्तै केईं नमीं पैह्लकदमियां रम्भ कीतियां न। श्री शाह होरें गलाया जे सरकारै साइबर अपराधें कन्नै निब्बड़ने लेई भारती साइबर अपराध तालमेल केंद्र बी कायम कीता ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे साढ़े गुआंढी मुल्ख दी शैह् पर किश राष्ट्र बरोधी तत्व बेदोसे नागरिकें गी निशाना बना करदे न। उनें आखेआ जे ओह् जम्मू कश्मीर दे बसनीकें गी यकीन दोआना चांह्दे न जे आतंकवाद दी मारा हेठ आए दे परोआरें दे इक-इक अत्थरूं दा पूरा-पूरा स्हाब लैता जाग ते प्रशासन आतंकवाद गी जड़ थमां खत्म करियै अपने शहीदें गी उचित श्रद्धांजलि देग। श्रीनगर दे जीवान आह्ले सशस्त्र पुलिस परिसर च पुलिस स्मृति दिवस आह्ली परेड दरान सिन्हा होरें एह् गल्ल आखी। उनें गलाया जे साढ़े दलेर पुलसकर्मियें ते सुरक्षा बलें दे जतनें दी बदौलत अज्ज प्रदेश च आतंकवाद अपने खीरी साह लै करदा ऐ ते बड़ी तौले आतंकवाद गी जड़ थमां खत्म करी दित्ता जाग। लेफ्टिनेंट गवर्नर होरें सिविल समाज गी अपील कीती जे ओह् अपनी सांझी जिम्मेदारी निभांदे होई ओकड़े तत्वें खलाफ सख्त रौं अपना जेह्ड़े समाज च आतंकवाद ते अलगाववाद दा बींऽ बोने दी कोशश करा करदे न। उनें आखेआ जे जिस चाल्ली समाज दा इक बड्डा वर्ग अग्गे आया ऐ ते उन्नै आम नागरिकें दियें हत्याएं दी सख्त निंदेआ कीती ऐ, एह्दे नै प्रशासन गी इक मेद जगी पेई ऐ जे समाज थमां तौले गै आतंकवाद दी कवैत पूरी चाल्ली खत्म होई जाग। सिन्हा होरें शहीद पुलसकर्मियें गी श्रद्धांजलि दित्ती ते आखेआ जे जम्मू कश्मीर पुलस ते होर दूए सुरक्षा बल दलेरी, निश्ठा ते निस्वार्थ सेवा दे प्रतीक न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल पुलिस स्मृति दिवस दे मौके पर पुलस बलें दे योगदान ते उंदी भूमिका दी सराहना कीती। अपने इक ट्वीट च श्री मोदी होरें आखेआ जे पुलस बलें दी सैह्न शक्ति ते मुश्कल हालात च लोकें दी मदाद करने ते कन्नै कनून बवस्था बनाई रक्खने च दित्ता गेदा योगदान सराहनेजोग ऐ। प्रधानमंत्री होरें अपनी जिम्मेदारी निभांदे होई मुल्ख लेई शहादत देने आह्ले पुलसकर्मियें गी सलाम कीता। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें गुणवत्ता, मात्रा ते निरंतरता गी जल जीवन मिशन दी कामयाबी लेई बुनियादी सिद्धांत करार दिंदे होई इस कार्यक्रम दी अमलावरी लेई इक तगड़ा ते जवाबदेह सरिस्ता यकीनी बनाने लेई आखेआ ऐ। कल नमीं दिल्ली च जल जीवन सर्वेक्षण टूल किट 2023 ते जल जीवन सर्वेक्षण 2023 डैशबोर्ड गी शुरू करोआने परैन्त धनखड़ होरें मेद जाह्र कीती जे जल शक्ति मंत्रालय दियां एह् पैह्लकदमियां इस योजना च पारदर्शिता ते जवाबदेही यकीनी बनाने दा म्हत्तवपूर्ण जरिया साबत होङन। इस मौके उ'नें जल जीवन मिशन पासेआ पिछले 3 ब'रें दरान हासल प्रगति दी सराहना कीती ते मेद जाहर कीती जे हर इक ग्रामीण परोआरै गी बड़ी तौले गै नलके राहें पानी दा कनैक्शन हासल होई जाग। उ'नें मीडिया गी गुजारिश कीती जे ओह् आम लोकें दे अनुकूल इस किस्मै दे कार्यक्रमें बक्खी मता ध्यान केंद्रित करन ते इस सरबंधै च हासल उपलब्धियें गी सब्भनें तोड़ी पुजान। केंद्री जल शक्ति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत ते होर दूए गणमान्य लोक बी इस मौके मौजूद हे। अमले, सार्वजनिक शकैतें ते पिंशनें सरबंधी मैह्कमे दे केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे मुल्ख दे 30 लक्ख शा मते सरकारी मुलाजमें गी जमीनी सतह पर असरदार प्रशासन ते सेवा लेई आर्टिफिशियल इंटेलिजेंस, मशीन लर्निंग ते ब्लॉकचेन जनेही उभरदी तकनीकें दी सिखलाई दित्ती जाग। कल नमीं दिल्ली च भारती लोक प्रशासन संस्थान च आर्टिफिशियल इंटेलिजेंस ते मशीन लर्निंग बारै बोलदे होई उ'नें आखेआ जे एह् तकनीकां जीएसटी ते औंदन टैक्स असरदार तरीके कन्नै लागू करने च म्हत्तव आह्ली भूमिका निभाई सकदियां न। डाक्टर सिंह होरें गलाया जे ब्लॉकचेन टैक्नालोजी दस्तावेजी रिकार्डें ते प्रमाण पत्रें गी सुरक्षित रक्खने च असरदार साबत होई सकदी ऐ। उ'नें इब्बी आखेआ जे सरकारी मुलाजम इ'नें तकनीकें दा इस्तेमाल अपने रोजमर्रा दे कम्में ते प्रशासन च बी तौले गै करी सकदे न। उ'नें गलाया जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें शासन च नमियें काह्डें गी जोड़ेआ ऐ ते इसी तकनीकें कन्नै लैस बनाया ऐ। समाज कल्याण विभाग दिएं डायरेक्टर जनरल विवेक शर्मा होरें बैक टू विलेज कार्यक्रम दे चौथे गेड़ शा पैह्ले प्रशासन पासेआ रम्भ कीते गेदे जन अभियान तैह्त कल डोडा जिले दा दौरा लाया। इस मौके ओह् नारी निकेतन गेइयां, जित्थें उ'नें उपलब्ध स्हूलतें दा निरीक्षण कीता। एह्दे शा पैह्ले डोडा दे डीसी दफ्तरै च बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ बारै इक जागरूकता कैंप बी लाया गेआ। इस मौके बोलदे होई विवेक शर्मा होरें लोकें पर जोर पाया जे ओह् सरकार दिएं बक्ख-बक्ख कल्याणकारी योजनाएं दा पूरा-पूरा लाह् ठुआन। इस मौके उ'नें नशा मुक्त भारत अभियान बारै बी अपने विचार सांझे कीते। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दिएं खबरें कन्नै विकास शर्मा। जम्मू कश्मीर गी विश्व स्तर दी स्वास्थ्य ते आरोग्य सैलानी थाह्रा दे तौरा पर विकसित करने दी गल्ल करदे होई आयुष मंत्रालय ते महिला ते बाल विकास मंत्रालय च केंद्री राज्य मंत्री डाक्टर मुंजापरे महेंद्रा बाई होरें आखेआ जे केंद्री सरकार ने इस सरबंधा च केईं समाजी ते स्वास्थ्य क्षेत्र दी स्कीमें गी शुरू कीता ऐ। मंत्री होरें एह् गल्ल पत्नीटाप च मीडिया दे लोकें कन्नै रूबरू होंदे होई पब्लिक आउटरीच प्रोग्राम तैह्त रामबन जिले दे अपने द'ऊं रोजा दौरे दौरान आखी। मंत्री होरें आखेआ जे लोकें दे विकास ते भलाई बेह्तरी लेई शुरू कीती गेदी स्कीमें लोकें दी समाजिक आर्थिक स्थिति सुधारने उप्पर बड़ा मता असर पाया ऐ। डाक्टर मुंजापरे होरें आयुष के बढ़ते कदम इन जम्मू एंड कश्मीर नांऽ दी इक प्रचार फिल्म गी बी जारी कीता, जेह्दे च आयुष क्षेत्र च बुनियादी ढांचे दे विकास दी यात्रा ते सब्भै बमारियें दे इलाज गी बढ़ावा देने उप्पर लोऽ पाई गेदी ऐ। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें सब्भनें डिप्टी कमीशनरें गी पूरे मुल्खा च होने आह्ले प्रोग्राम आजादी का अमृत महोत्सव तैह्त अपनी गतिविधियें गी तेज करने लेई जोर भरेआ ऐ। चीफ सैक्रेटरी होरें इस प्रोग्राम तैह्त अजें तगर आयोजित गतिविधियें दी जानकारी लैती। उ'नें हर इक डिप्टी कमीशनर थमां इस म्हीने दौरान कीती गेदी गतिविधियें दी संख्या बारै जानकारी हासल कीती। उ'नें डिप्टी कमीशनरें गी पोर्टल उप्पर हर रोज घट्टोघट्ट 100 कार्यक्रम गी अपलोड करने दे नशाने गी तैऽ करने लेई आखेआ। डाक्टर मेहता होरें हर इक जने गी इस गल्लै गी यकीनी बनाने लेई आखेआ जे खरे म्यार दे फोटुएं ते वीडियो कन्नै जुड़ी दी गतिविधियें गी गै अपलोड कीता जा। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें जिला रियासी च मशहूर धार्मिक थाह्र शिवखोड़ी गुफा लेई रोप-वे प्रोजेक्ट ते श्रीनगर शैह्र इच शंकराचार्य मंदर दे अलावा पहलगाम, बेसारन ते बालटल अमरनाथ पवित्र गुफा आस्तै रोप-वे प्रोजेक्टें दी जानकारी हासल कीती। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आतंकवाद खलाफ लड़ाई च कुल संसारी सैह्योग पर जोर दित्ता ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च आतंकवादी ढांचा हून तकरीबन खात्मे दी कगार तोड़ी पुज्जी गेदा ऐ। केंद्री राज्यमंत्री डाक्टर मुंजापारा महेंद्रा भाई होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश गी विश्व स्तर दी सेह्त ते आरोग्य आह्ली सैलानी थाह्रै दे तौरा पर विकसित कीता जाग। ते मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें डिप्टी कमिशनरें गी आजादी का अमृत महोत्सव तैह्त गतिविधियें गी तेज करने लेई आखेआ ऐ। उ'नें देआली दे ध्यार शा पैह्ले बंदोबस्तें दी समीक्षा बी कीती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।